नीच की शंक न मानी। ऊंच नीच की शंक न मानी। ऊंच नीच की शंक न मानी। रुच रुच भोग लगायो रे। जी मारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे। कवे नरसीलो सुन रे सांवरिया। कवे नरसीलो सुन रे सांवरिया। आणो होवे तो आव रे बाला। आणो होवे तो आव रे। ब्याई सगा में भूंडा लाग्या। ब्याई सगा में भूंडा लागा। फोर शॉर्ट स्ट्रीट में भूंडा लाग्या। फोर शॉर्ट स्ट्रीट में भूंडा लागा। यूं कई लाज गमाव रे। जी मारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे। जी मारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे। जी मारा नटवर नागरिया। महाराज नरसी जी कवे के बा सबरी, वा तो थारी बुआ लागती, जिणरा झूठा बेर खाते हुए भी थाने शर्म कोनी आई। बा करमा, वा तो थारी काकी लागती, रुच रुच भोग लगा लियो खीचड़ रो। मने तो एक बात ठा पड़ी है सांवरा, तू जीमण रो चट्टो है। जठे जीमण तैयार है, बठे थे ही तैयार हो। और जठे घर सूं दाम लागे, बठे थे ही आगे हिरक जाओ। अरे सांवरा, कवे नरसीलो सुन रे सांवरिया, आणो होवे तो आव रे। ब्याई सगा में भूंडा लाग्या, फोर शॉर्ट स्ट्रीट में भूंडा लाग्या, यूं कई लाज गमाव रे। ए सब बैठा है, कई होवे, कई होवे, कई होवे, क्यों लाज गमाव रे? मैं नरसी जी कवे कि कठे तू ही तो लुगाइयां री बातां में नी आई गयो। रुक्मणी जी कही होसी, क्यों नवी रीत लाओ, एक रा भरसो, थारे तो किता ही भक्त है, फिर लेणी लाग जासी, लो भरो मायरो। आजा रे भाया। और जद नरसी जी रा शब्द भगवान रे कान में गया, तो कोई काची नींद में भगवान ओछ गया, जणे कोई जोर से ठोकर लाग्यो हृदय पर। जद मेहता नरसी जी ने करुणा करी, अरे द्वारिका में सूता सूता ओछ गया हरी। राणी तो रुक्मणी खम्मा खम्मा ही करे, अरे मोतीड़ा रा थाल भर भर आरती करे। म्हारा तो भगता पर राणी भीड़ पड़ी, अरे मायरो ले जाणो म्हाने अब की घड़ी। रुक्मणी जी कही कि म्हासे कोई गलती होयगी? बोले, नहीं, म्हारे भक्तां पर भीड़ पड़ी है। रुक्मणी जी कही, थारे सगळा भक्तां पर आधी रात में ही भीड़ पड़े, रात में भी थाने परेशान करे। ठाकुर जी बोलिया, नहीं, म्हाने अब के अब मायरो ले जाणो है, म्हारा भक्त म्हाने परेशान नहीं करे तो म्हाने न्याल करे। अरे वृंदावन में हर जगह चोर, चोर, चोर। नरसी रो मायरो भरियो तो म्हाने सांवरा सेठ तो कवे, सेठ तो बणायो। म्हाने अब के अब मायरो ले जाणो है। मायरो रो नाम हुयो, ने सब राणियां एक दूजे रो मुंडो देखे और हंसे। ठाकुर जी कवे, थे हंसो क्यों? बोले, थे मायरो भरो। ठाकुर जी बोलिया, क्यों, मैं नहीं भर सकूं के? राणियां कवे, ब्याह तो एक ही हावळ नी करिया, कोई कठे हूं तो कोई कठे हूं। कोई विधि विधान हूं ब्याह करता तो ठा पड़ती मायरो कई होवे। और सगे मामे ने तो मार काढ़िया। अब खुद रे मायरो आयो होवे तो ठा पड़े मायरो कई होवे। भगवान कवे, घणी हंसो मत, मायरो नी होयो तो कोई बात नहीं, भर जाणू मैं, सब काम कर देऊं। अब राणियां सब हाथ जोड़े, प्रभु थे कोई राक्षस ने मारने जाओ तो म्हे थारे लारे लारे भी रुवां नी, पण मायरे रे काम में तू म्हाने ही साथ ले चालो। जद से ब्याह हुयो है, इण महल ही महल में फिरां। कपड़ा घर में घणा ही पड़िया है, गहना घर में घणा ही पड़िया है, पर पैरोड़ा ने बतावां कीने? एक भाई पूछियो कि कथा में बायां ही घणी क्यों आवे, लुगायां ही घणी क्यों आवे? भाई बोलियो, यो ही मौको है पैरोड़ा ने बतावण रो। राणियां कवे, म्हाने ही साथ ले चलो तो म्हे ही कुछ पैरोड़ा लावांला। घर ही घर में कीने बतावां? म्हाने भी कोढ़ आवे। ठाकुर जी कवे, कोढ़ तो आवे, थारे कई लेणो देणो है, पण कुछ बात रो ध्यान राखजो। बोले, कई? थारे तो मन माही रानी जरेली नाही, पण नेग तो करणो छे बठे ब्याया के ताई। थे तो यो जाणोला रानी पति म्हारो श्याम, पण नानी बाई री सासू आगे करणो पड़सी काम। थे तो बठे मिजाज में फिरोला, मैं तो द्वारिकाधीश री पटराणी हां सा, म्हारे लिए तो सोना रो सिंहासन लाओ। बठे यो होवेला नी, क्योंकि नानी बाई री सासू बड़ी तेज है, उणमें निकमी ऊभी लुगाइयां हमूदी नी हवावे। थे तो घाघरा ओढ़नी पैरोला, वो केसी, अरे भाई खड़ा की करो, थोड़ा झाड़ू फाड़ू तो काढ़ो। थे को म्हाने यूं कीकर बोलिया, तो ध्यान राखजो। और देवराणियां जेठाणियां ने तो जीकारो दीजो। बोले, सबसे पहले तो जाते ही दादी सासू रे पगे पड़ जाईजो, और पग में तो हाथ मत हिलाईजो, हगड़ा दबाईजो। जब तक पांच-छह बार नहीं कह दे, वाह वाह, वाह वाह, वाह वाह, तब तक आगे मत हिरकजो। पहले आगे आई गया तो ओळबो दे देसी, बस एड़ा ही दबाओ, ध्यान राखजो। और देवराणियां जिठाणी ने तो जीकारो दीजो, बाने तो जी कहण बुलाईजो, जी सा, जी सा। और ज्यूं ही नानी बाई री नणद आवती दीखे, संकट कटे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। तुरंत हनुमान चालीसा शुरू कर दीजो, बाद में तकलीफ घणी हो जावे। नानी बाई री नणद सूं तो डरता ही रहीजो। राणियां कवे, म्हाने सब ज्ञान है, थे जाओ मायरो लेर आओ। हमें महाराज ठाकुर जी मायरो ले जावे। चढ़िया हरि जी द्वारापुर री हाट, बाई ने भात ज्यूं मोलवे। और धरिया हरि जी महाजन जी रो वेश, सेठाण्या लीनी छे साथ में। चाल्या हरि जी नरसी जी रे काज, कलमा तो टांगी छे कान में। लीनी हरि जी रिद्धि सिद्धि साथ, राधा और रुक्मण लीनी साथ में। महाराज सब तैयार होई गया, रथ भी तैयार है। जूनागढ़ रे मारगा चाल्या जी रणछोड़, खड़ा उतावला बैलिया तो मायरा रो कोड़। महाराज ठाकुर जी किण रस्ता माथे गाड़ी हाकिया? जूनागढ़ रस्ता माथे। हमें राणियां कवे, प्रभु कोड़ कोड़ में रस्ता ही भूल गया। आपणे मायरो तो अंजार नगर में भरणो है, तो जूनागढ़ रो रस्तो क्यों लियो? वो रस्तो नेड़ो घणो है, इण रस्ते में क्यों लियो वो रस्तो? भगवान कवे जणे हाथे नी लाऊं। रस्ता भर पंचायती पंचायती। मने गाड़ी चलानी है, थारे कई है, बैठी रे बोली बोली। रुक्मणी जी कही, साथे ला लिया, इरा मतलब क्या बोलां ही नी, मौन रवां म्हे। ठाकुर जी कवे मौन क्यों रहो? गाओ गाओ नानी बाई रा गीत, हरख करो सब मिल घणी। हमें महाराज ठाकुर जी जूनागढ़ रस्ता माथे लिया। ठाकुर जी बोलिया, जद म्हारो भगत जूनागढ़ सूं निकलियो तो गांव वाला खूब सुनाया म्हारे भगत ने कि ओ जावे है, लेण देण ने कुछ नहीं, दुख पाई, भूखो मरी। तो मैं दुनिया वाला ने बताणो चाहूं कि म्हारो भगत गयो एकलो है, पण वो वास्तव में एकलो नहीं है। उनरे लिए मैं खुद जाऊं मायरो लेर। पण अब ठाकुर जी सोचिया कि पूरे गांव ने ठा पड़ जाई, एड़ो कई करूं। उण समय तो टीवी ने रेडियो, टेलीविजन था नी, न्यूज़पेपर। तो ठाकुर जी पनघट माथे गया। पनघट माथे सेन गांव री बायां आवे। एक बाई ने पतो चाल गयो, जणे वा विज्ञापन में रुपया खर्च करने री जरूरत ही नी। तो ठाकुर जी पनघट माथे गया। एक बाई पानी भर री थी। ठाकुर जी बोलिया, क्या सेठ नरसी मेहता रो घर कुण सो है? बाई कवे, नरसी रो घर पूछो, थे कुण हो? बोले, मैं तो हाँ जी का हाँ, थारे कई लेण देणो है, तू घर तो बता। बोले, नरसी जी तो घर में कोनी। बोले, जणे कठे गया है? बोले, वो तो अंजार नगर गया मायरो भरण ने। ठाकुर जी बोलिया, कुण साथे गया और कई लेर गया है? बोले, ले गयो राम जी रो नाम ने 16 सूरिया संग गया है, टिंगटा पड़ता। ठाकुर जी बोलिया, ए लो जणे ओ माल। बोले, केड़ो माल? बोले, गाडियां में पड़्यो माल। अरे, गाडियां में कठे पड़्यो? अब बाई देखे गाडियां री लेण ही लेण, लेण ही लेण, लेण ही लेण। इतो माल किने? बोले, सेन नरसी जी ने देणो। हमें नरसी जी अठे कोनी तो? बोले, नहीं तो ठेठ अंजार नगर जाऊं बाने देऊं ने। ठेठ अंजार नगर जाओ? जणे तो भर दे, जणे तो भर दे मायरो। हमें बाई माथो ढकियो। सा, मैं नरसी जी रे भाईता में जूं सा। माने बोलण गया, थारे लारे कोई बणीजे तो तू आ जाईजे। गाड़ी में जगह हो तो मैं ही हालूं। ठाकुर जी बोलिया, जद नरसी मनुवारा करी, जणे तो कोई गयो नी। अब गाड़ी ने देख, माल ने देख, मन बणायो। हमें अठे पानी भरो, जाओ, सासू जी बाहर जोखे। हमें ठाकुर जी तो गया, वा बाई दूसरी बाई ने कवे, ए बाई तने ठा है? ओ बोले, कई हुयो बाई? हे वो नरसी तो एरो गेलो बणन गयो ने लारे इतो मायरो आयो। ए हासणी तू कठे देखी? बोले, रे मैं गई पनघट माथे आयो, मैं खूब कही, मने साथ ले कोनी गयो। ए बाई आपां मता करां, आपां हालां कई? वो कहे, नी बाई, घर में बहुत काम। वो ए बाई, ए बाई, ए बाई, पूरे गांव में ए बाई वे गयो। सबने ठा पड़ गई। हमें अठीने ठाकुर जी नरसी जी रे घरे आया। अब लुगाई तो नींदा लेवती। बारणे सूं ई ठाकुर जी बोलिया, नरसी जी घर में है कई हो? अब नींद में ही कवे, कोनी है। ठाकुर जी बोलिया, जणे सिद गया है? बोले, अंजार नगर गया है। बोले, कई लेर गया और कुण साथे गया है? बोले, ले गयो राम जी रो नाम ने 16 सूरिया संग गया। ठाकुर जी बोलिया, जणे ओ सामान? सामान रो नाम आयो ने बाई झझक उठन आई। केड़ो सामान? बोले, गाडियां में पड़ियो सामान। अरे, गाडियां में कठे पड़ियो? अब वो बाई देखे गाडियां री लेन ही लेन। अब ठाकुर जी जानबूझ के चिढ़ावण वास्ते जी गाड़ी में जो सामान थो वो बाहर निकाल रख दिया। जी गाड़ी में साड़ियां तो साड़ियां बारे तिरे, जी गाड़ी में मोतियां री माला तो माला बारे तिरे, जी गाड़ी में मेवा मिष्ठान वे सेन खुला। बाई कवे माल तो जबरो आयो। अब वो बाई माथो ढकियो। अरे सा, नरसी जी मने ई लिए छोड़न गया है कि लारे कोई सामान आए तो तू राखीजे, आप लाओ, घर में लाओ। ठाकुर जी बोल्या, नहीं, मैं तो नरसी जी रे हाथ में ही देऊं, हाथ में ही देऊं, जणे जाऊं। अब मैं महाराज, मैं तो जोग रथ हाक्या महाराज, मैं रुक्मणी जी कई इतनी देर तो होले होले आ रिया था, मने डर लागे। ठाकुर जी बोले, थने डर लागे, मारो भगत बठे एकलो खड़्यो है। अठीने महाराज नानी बाई रे ससुराल में तो राड़ माच गई। लाओ कठे मायरो, लाओ कठे मायरो, हाको हाक मच गयो मायरो। श्री रंग जी रे घर में तो राड़ भई, अरे नारायण तो नानी बाई ने ओझड़ कही। थारे तो बाप के भाभी मायरो कठे, अरे तुम्बा भर भर लावे वो तो जूनागढ़ पटे। तालियां बजावे मोड्यो पेट भरे, अरे स्वामीड़ो मायरो भाभी काहे सूं भरे। मैं महाराज नानी बाई तो बहुत दुखी होयगी। नानी बाई तो जल रो कलसो लियो और पानी भरने चाली। नानी बाई तो जल रो कलसो लियो और पानीड़े जावण रो बाई मतो ई कियो। अब पीछे से प्रेमली चिल्लावे, प्रेमली पाड़ोसन, नाम प्रेमली, पर प्रेम तो इतो सो भी नहीं। वो चिल्लावे, पीछे से सासू चिल्लावे, पर नानी बाई तो सुनियो गई। मैं अठीने दुखी होयड़ो जीव किने कवे भाई, उणरो सुने भी कुण। नानी बाई तो पानी भरने चाली। कुण सुणेलो, कीने सुणा, कुण सुणेलो, कीने सुणा, मनड़े री बातां म्हारी, मनड़े री बातां। नानी बाई बहुत दुखी होयगी। पण नानी बाई देखे कि पेड़ रे ऊपर एक सूवटो बैठ्योड़ो थो। नानी बाई सूवटा ने कवे कि सूवटा, तू म्हारो धर्म रो भाई है, जरा ऊंचो चढ़न देख तो सरी, म्हारो भाई आवे कई। प्रेम री भाषा, समर्पण री भाषा कुण नहीं समझे भाई, एक मिनख ही नहीं समझे। ऊभी बाई सरवरिये री पाल, ऊंची तो चढ़े नीची उतरे। आंबलड़ा री गहरी गहरी छां, जिणरे तो ऊपर बैठ्यो सूवटो। सूवटिया तू धर्म को बीर, देखे झूलरिया ने आवतो। सूवटो बैठ्यो ठेठ ऊंचो जाय, देखे झूलरिया ने आवतो। और सूवटो कई कवे, झीनी झीनी उडरे गुलाल, झमके छे जूनागढ़ रे मारगा। सूवटो कवे बाई, लागे कोई राजा रो रथ आ रियो है, तू क्यों चिंता करे? नानी बाई कवे उण रथ में कुण बैठ्यो है वो मने बता। और सूवटो कई कवे, रथ में बैठ्या श्री गोपाल, रूप निहार्यो रण छोड़ को। के रथ में बैठ्या श्री गोपाल, रूप निहार्यो रण छोड़ को। मैं नानी बाई दौड़ी दौड़ी रथ रे कने गई और सामने जाके खड़ी होयगी। थे छो बीरा कठे रा सिरदार, किण रे तो जास्यो बीरा पावणा। कह दो भावज मनड़े री बात, थारा तो गीत सुहावणा। मैं ठाकुर जी रुक्मणी जी रे कने देखे के बोलो नी, जठे बोलण री टाइम होवे, बठे बोले नी, ऐसे पंचायतियां करे। तो जणे रुक्मणी जी कई कवे, स्वामी म्हारा मथुरा रा सिरदार, द्वारावती रा राजवी, वसुदेव जी रा छे समरथ पूत, माता देवकी रा डीकरा। भरणो म्हाने माहरो अंजार, इण विध गीत सुहावणा। नानी बाई कवे, अंजार नगर में मायरो किणरे घर भरण्यो है? श्री रंग जी रा मैं छां मिजमान, नरसी मेहता संग पाहुणा। नानी बाई करसी म्हारो चाव, इण विध गीत सुहावणा। नानी बाई जद आपरो नाम ठाकुर जी रे मुंडा से सुणी, जो राजी हुई है नानी बाई, मुंडा शब्द नहीं है बोलण रे लिए। पण नानी बाई कवे, सांवरा, मने म्हारा घरवाला खूब सुणाया, अब तू देर मत करीजे, अब जल्दी जल्दी आ जाइजे। ठाकुर जी बोलिया, तू जा तो सरी, मैं नरसी जी ने लेण आऊं। नानी बाई मंगहिया सुन रिद सिद्ध की बात, जल भरती थी छान के, आज अनछान्यो ले जा। रोज तो जल छान के ले जाती थी, आज अनछान्यो ले जा। कुण धके आवे, आण दो। पावर आई गयो भाई, भाई आयो है। और बाप जेड़ो नी आयो तो माल लेण आयो है, भोजायां ने लेण आयो। अब कुण धके आवे बताऊं मने। मैं नानी बाई जल्दी जल्दी घरे पहुंची तो वा प्रेमली ऊपर से ही चिल्लावे, अरे रे नारायण री माँ, देख थारी मोटाड़ी बहू अब आई है। कद गई पानी भरने तो अब आई है। ब्याह रे घर में इने सूझना ही नी है। नानी बाई कवे, प्रेमली, तू थारे घर री पंचायती राख। एक कान नीचे देवली नी सारी बत्तीसी बाहर आ जासी। ए माँ, प्रेमली कवे, म्हाने यूं कह दियो। कदी मैं कुछ भी कहती तो चुपचाप घर में घुस जाती। आज म्हाने यूं कह दियो, इरा मतलब या नानी बाई कोनी। अरे रे नारायण री माँ, देख थारी मोटाड़ी बहू बदल गई। के तो या नानी बाई कोनी के ईमें कोई बड़ गयो। वे नानी बाई घरे पहुंची और सासू बठे से ही चिल्लावे, कठे गई री बहू तू? कद पानी भरने गई ने अब आई है, ब्याह रे घर में सारो काम पड़ियो है, एड़ो छोड़ के चली गई। मने नहाने रे लिए गरम पानी करनो है, सब काम कुण करी? नानी बाई कवे, ब्याह रो घर म्हारे ही है के थारे ही है? थोड़ा सा काम में थे ही हाथ लगा लो तो शरीर में बादी तो नी भरीजे। ए माँ, सासू कवे म्हाने यूं कह दियो, या प्रेमली वाली बात है। के तो या नानी बाई कोनी के ईमें कोई बड़ गयो। अमे इतना में आई नणद बाई केश लंबा करके, कठे गई री भोजाई तू? मारे गीत गावण री बेला मारो सिणगार कुण करी? नानी बाई कवे, बेटी री माँ तो पानी भरने गई है, या नवाई सिणगार वाला है। नानी बाई कवे, चूल्हा माथे राख, मुंडा पोत ले, जणे सिणगार हो जाई थारो। ए माँ, मने भोजाई यां बोले। माँ कवे, मैं खुद भुगतेड़ी हूँ भाई। आज ये सगला ने जवाब देवे। सासू कवे, नानी बाई हुयो कई? बोलो, म्हारो भाई आई गयो। सासू कवे, लो, के तो थारो बाप आयो सूरिया ने लेर, अब बचा कुचा ने थारो भाई लेर आई गयो। बोले, नहीं, म्हारो भाई तो माल लेण आयो है, भोजायां ने लेण आयो है। चलो, चलो, चोटियां नेवी करो, म्हारो भाई आवण वालो है। नानी बाई रा वचन सुन हंसी कुटुंब की नार, सास हंसी नणदल हंसी, हंस्यो नगर अंजार। निर्धन को सब जग हंसे, यही पुरातन रीत। सुख साधन सबको प्रिय, अंत न सांची प्रीत। मैं नानी बाई तो तैयारी में लाग गई। अठीने ठाकुर जी नरसी जी रे कने आया। अठे नरसी जी बैठ्योड़ा है, माटो हमें तक नी आयो। कई होई गयो? ते में ज्ञानदास जी बोलिया, नरसी जी, एक आवाज आवे। नरसी जी बोलिया, बैठा रहो नी, बोला बोला। आवाज आवे। नरसी जी, एक हेंदी हेंदी आवाज आवे। नरसी जी कवे, हेंदी आवे नी मेहंदी आवे, बैठा रहो। अरे नरसी जी, सुनो तो सरी। हाँ बोलो। लारे ही पड़ गया, कई बात है? बोले, एक हेंदी हेंदी आवाज आवे। नरसी जी बोले, केड़ी हेंदी आवाज आवे? बोले, रस्ता में आपरी गाड़ी टूटी नी? बोले, हाँ टूटी। बोले, जणे कुण सुधार्यो? नरसी जी बोले, अब आयो नी खाती, किसनो खाती, गयो तो एड़ो लांबो गयो। बोले, नहीं, वो खाती री आवाज आवे। बोले, कठे सूझे थाने? बोले, सूझे नहीं, सुनीजे। बा आवाज आवे, लागे वो किसनो खाती आ रियो है। जणे नरसी जी ऊंचा चढ़न देखिया तो ठाकुर जी खुद आ रिया था गाठड़ी उठार। नरसी जी बोले, माटो हमें आयो है। ता रोवणिया, नाचिया, कूदिया, टांगा ही टूट गई, वो हमें आयो है। म्हाने कोई जरूरत नहीं, आण दो। नरसी जी तो बैठ गया। मैं ठाकुर जी धीरे धीरे आवे। नरसी जी, हमें आयो है। नरसी जी सुनो तो सरी। और आवत देख्यो सावळ नरसी, बैठ्यो छे रिसाय। अरे ले जा थारी गांठ, तू तो आयो शर्म गमाय। सामी मेले गाठड़ली, अपूठो फिर जाए। अरे नरसी जी ने सांवरियो तो माड्या ही मनाए। हसन मुलक कर बोल्या छे हरी, अरे मायरो लाया हूँ नरसी देख तो सरी। और सामी मेले गाठड़ली, अपूठो फिर जाए, और नरसी जी ने सांवरियो तो माड्या ही मनाए। माडाणी दिखावण लाग्या, आंख्यां लीनी मीच, और बोल्यो नी सुहावे इणसूं कान लिया भींच। कवे नी जाओ माने नी सुणनो, पण फेर भी थोड़ी थोड़ी आवाज आवती रवे। अमे ठाकुर जी कवे, बादीला भगतां रो सैया काई तो करां, अर ऐसी जो जाणां तो गांठ ब्याया के धरां। भले मने पहले ही ठा होती के मने पहले ही ठा होती के एड़ो नखरो दिखासी नरसी, तो मैं अठे आवतो ही क्यों? पर बारे ही श्रीरंग जी रे घरे नी पुगा देवतो। नरसी जी सोचिया, यो माटो एड़ो कर नी दे। और अगर यो चले गयो तो बाद में फिर माथो फोड़नो ही बचो। तो भागो। जावण लाग्यो सांवरियो जद गाठड़ी उठा। अरे नरसी जी जाण्यो रे माटो लायोड़ी ले जा। ऊबो रे रे सांवरियो तू ठाडो रे गोपाल। अरे लायोड़ी गाठड़ली म्हाने दे जा नंदलाल। नरसी जी बोलिया, मैं तो मजाक कर रियो थो। ठाकुर जी बोलिया, मैं भी मजाक कर रियो थो। चलो। अठे तो नानी बाई जो राजी हुई है महाराज। हाँ, नानी बाई सब घर वाला ने कूद कूद कर कवे। ए बाई ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रे झांझर बाजे। ए बाई ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रे झांझर बाजे। ए बाई ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रे झांझर बाजे। ए बाई ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रे झांझर बाजे। ए बाई खड़ी झरोखा झांके। बाई खड़ी झरोखा झांके। अठीने ठाकुर जी और नरसी जी निकलिया। आप उठाई गाठड़ी निज भगतां रे कारणे, और नरसी री बेगार धरी ब्याया के बारणे। जिण ठाकुर जी रे पासे लाखों करोड़ों सेवक नीचे काम करे, बा ठाकुर जी भगत रे लिए खुद गाठड़ी उठाई। और अठीने महाराज ठाकुर जी नानी बाई रे घरे पूग गया और घरे पूग, बैठ्या हरि जी जाजम ढाल, 9 गज धरती दल चढ़्यो। ठाकुर जी खुद जाजम बिछाई। तो धरती विचार करे कि म्हाने भी कीं ना कीं स्वागत तो करणो पड़ी। तो 9 गज धरती दल चढ़ गयो। के बैठ्या हरि जी जाजम ढाल, 9 गज धरती दल चढ़्यो। दीनी हरि जी गलीचा बिछाय, श्री रंग जी ने आदर कियो। नानी बाई ने निकट बुलाय, हाथ धर्यो है हरि जी शीश पे। कह दो बाई मनड़े री बात, बीरो जी पूछे है बहन ने। किण विध बाई भरणो छे भात, किण विध करां पहरावणी। और नानी बाई कवे, थे छो बीरा चतुर सुजान, कांई थे पूछो भोली बहन ने। रीत सारू भर दीजो भात, सरदा तो सारू पहरावणी। रे ठाकुर जी कवे, तू क्यों बाई मन में सकुचाय, मन मान्यो लीजो मायरो। सांवल भैयो आयो थारे द्वार, कमी नहीं है कोई चीज की। तो ठाकुर जी कवे, बाई तू मन में विचार क्यों करे? मन मान्यो मायरो लीजो, जो मन में आवे मांग, कोई कमी नहीं। तो नानी बाई कांई कवे, बडोड़ी सासू जी ने सावटो वेश, और धाय सुसरा जी ने जरिया हंदो खेस। ससुरा जी ने ओढ़ा दीजो लाल बनात, और सासू जी ने वेश दीजो पूरा ही सात। लिखिया ने परवाणे दीजो सारी बस्ती, पण इण नारायणो देवरिया ने तो दीजो ही मती। बोले पूरे गांव ने दीजो, पण इण नारायणो नकटो देवरिया ने हरगिज मत दीजो। खूब सुणायो म्हाने। ठाकुर जी हंसिया, केड़ी भोली है म्हारी बहन। ठाकुर जी कांई कवे, सुख सारण हरि मुलक मुख, दियो शीश पे हाथ। बाई देवर टालिया, हलकी लागे बात। पूरे गांव ने देवां और सगे देवर ने ही नी देवां तो हलकी लागे बात। ठीक है, जियां भी है, कोई बात नहीं। भाई, अभी ठाकुर जी आवण वाला है, पहले ऐसो माहौल तो बनाओ। जय हो। के दादाजी श्री मुरारी लाल जी ध्यानिया की इच्छा है कि वो राजस्थानी परंपरा से जया का स्वागत करें। हार्दिक अभिनंदन उनका। देखो श्री रंग जी थारा भाग्य तो जाग्या हो, भाग्य तो जाग्या। नरसी संग सगा बनकर सांवरिया आग्या हो, सांवरिया आग्या। सेठानी लक्ष्मी आया, राधा रुक्मण ने ल्याया। सेठानी लक्ष्मी आया, राधा रुक्मण ने ल्याया। हरख बंधाया थारे आंगने। ओ भगतो, हरख बंधाया थारे आंगने। घेर री बेला आई, चुनरी। एकली भारी पड़ गई सब पे। एक बार फिर से, सहेल्यां म्हारो मोहन भैयो आयो। अब आवाज आई थोड़ी सी और, अंतिम बार जोरदार। सहेल्यां म्हारो मोहन भैयो आयो। ओ घर छोड़ मेरो चाले, हीरा मोत्यां से नजर उतार दूं। कर जोर मेरो चाले, हीरा मोत्यां से नजर उतार दूं। कर जोर मेरो चाले, हीरा मोत्यां से नजर उतार दूं। कर जोर मेरो चाले, हीरा मोत्यां से नजर उतार दूं। ले लो मायरियो। ले लो मायरो, सांवरियो बीरो बेगो आयो रे। ले लो मायरो, हाँ, हाँ। ले लो मायरो, सांवरियो बीरो बेगो आयो रे। ले लो मायरो। ओ थाने चूंदड़ी तो, ओ थाने चूंदड़ी तो सांवरिया ओढ़ाने आया। ओढ़ाने आया। पहराने आया। पहराने आया। मैं तो बाई थारा लाड लडाने आया। अरे मैं तो बाई थारा लाड लडाने आया। सिरमौर का, मेरे चित चोर का, दो नैना सरकार के, दिल है कटार के, दो नैना सरकार के, दिल है कटार के। जय हो। बोलिए कन्हैया लाल की राधे। राधा की पायल छम छम बाजे, राधा की पायल छम छम बाजे, छम छम बाजे पायल राधा रानी नाचे, छम छम बाजे पायल राधा रानी नाचे। श्याम ने किया कमाल, राधा का श्याम दीवाना। श्याम ने छेड़ा जनाना, राधा का श्याम दीवाना। राधा का श्याम दीवाना। राधा का श्याम। श्री विमला देवी की तरफ से 5100 रुपया, बहुत भारी भारी धन्यवाद। ओ दरबार अनोखा, सरकार अनोखी। दरबार अनोखा, सरकार अनोखी। खाटू वाले की हर बात अनोखी। राधे। दरबार अनोखा, सरकार अनोखी, खाटू वाले की हर बात अनोखी। हमको दीदार तुम्हारा हो, हमको दीदार तुम्हारा हो, हमको दीदार तुम्हारा हो, हमको दीदार तुम्हारा हो। इस पार के, उस पार के, उस पार के फागुण मेले में बस एक निशान हमारा हो। इस पार के फागुण मेले में बस एक निशान हमारा हो। सांवल सा गिरधारी भला ओ रामा, सांवल सा गिरधारी हो। हरि बिना मोरी, गोपाल बिना मोरी, सांवरिया सेठ बिना मोरी, कौन खबर ले। लटपट पाग केसरिया जामो, हिवड़े हार हजारी, भला ओ रामा गल बिच हार हजारी हो। हरि बिना मोरी, गोपाल बिना मोरी, सांवरिया सेठ बिना।